त ए दे संगवारी हो, दादी ह आमा गोही ल निकालत हवय। अउ गोही ह अंदर के कच्चा रहिथे, त एखर सेती जल्दी खराब हो जाथे। सुकसा वाले गोही ए संगवारी हो, ए मतलब सुकसा वाले आमा ए। अउ ए दे में बांस ल गड़ियाए हवं संगवारी हो, एमे मैं ह लगाए हवं हाइब्रिड वाले करेला लगाए हवन हमन ह। हाँ, तुम भी बना लो, नहीं देरी हो तो। हाँ, आगे स्कूल ले, नहाना खाना नहीं है, मोर संग जाबे नहाए ला। हाँ। रुक जाए, थोड़ा से बर्तन बचे हे दे, मांज के जाबो, ठीक? का खाए हस आज स्कूल में हर्षी? छोला आलू। ए दादा, रोज रोज छोले आलू बनथे रे। छोला आलू। आओ। वीडियो का मेरे आचला तो, तो मेरे आचला तो, तो। भूख लागत हर्षी? आओ। आओ। अउ टिफिन लेके थे, तेला खाए हस? आओ। ए हो गए 2 मिनट, 2 मिनट। चल, बर्तन उर्तन साफ कर रही हूँ। चल, अब नहाबो, जल्दी चल तो। हाँ। बहुत टाइम हो गया हवय। अउ रूम ला बंद कर देथव दादा, बिलई हे घुसर जथे रूम म, नान नान बिलई हवय, रूम म घुसर के पूरा नाहे कर देथे। दरन फट चला किचन के दरवाजा ल बंद करके आ हर्षित, जल्दी आ। खोल दे ओती बल्ला, पानी भर गए टंकी के, खाली रहिस त चालू करे रही हूँ, बर्तन मांजे हूँ त। ए हे टंकी डहर के घलक चालू कर देना। त जय जोहार संगवारी हो। अभी 12 बज गे हवय अउ भार्गव ह अभी स्कूल गिसे संगवारी हो। अउ ए दे हर्षित आ गे, हमर काम बुता अभी तक के खतम नइ होए। ए दे पूरा हमन ह ए तरफ लगाए हमन राहेर लगाए हन आज संगवारी हो। अउ दोती बर लगाए हवन हमन ह भिंडी। त एका दू चार दिन म जाम देही त देखाबो आप मन ला संगवारी हो। अउ ए दे देख सकत हव आप मन ह, नींदे हवन अउ ए साइड ला पूरा नींदे हन, यहाँ से यहाँ तक संगवारी हो, एक नंबर दिखत हवय। अउ थोड़कन बदले रहिसे त आज काम थोड़ा ज्यादा होइस संगवारी हो, काबर कल इतना अइसने धूप करत रहिस अउ गर्मी रहिस ना, त हालत खराब हो गे रहिस हवय। कल भिंडी ला लगाए हवन बहुत दूर से हमन ह, त भिंडी एक लगावत ले एकदम हालत खराब हो गिस संगवारी हो। कलो हमन ह नींदे हवन। हाँ, खोले हस पानी ला? काबर नहीं खोले हस? ले ठीक है, मैं आत हूँ। चल जा तहूँ ह कपड़ा चेंज कर, अउ महूँ ह आत हूँ, तहाँ फिर नहाहूँ। अउ ए दे दे में बांस ल गड़ियाए हवं संगवारी हो, एमे मैं ह लगाए हवं हाइब्रिड वाले करेला लगाए हवन हमन ह, मस्त फरही से के। हर साल लगाथन, मगर हर साल कइसे हो जाथे, अब ए साल देखत हन अच्छा से होवत हे कि नहीं होवत हे। चल हर्षित, हमू मन नहाबो जल्दी, बहुत टाइम हो गे हे। तो संगवारी हो, एकदम धूप करत हवय, बहुत ज्यादा धूप हवय, देख सकत हव आप मन ह। अउ धूप के मारे पानी गिरिस हवय कल, त बहुत अच्छा लगिस हवय। थोरकन जुड़ हे, कल बहुत ज्यादा गर्मी रहिस हे संगवारी हो। अउ संगवारी हो, नहाए ल जाए से पहिली चलो मैं आप मन ला देखावत हवं। ए दे देख सकत हव आप मन ह, एमे पूरा कल एकदम पानी भरे रहिस हवय, गिरे रहिस हवय पानी, त एमेर ला साफ करिस हे। ए दे एमेर नाली हे संगवारी हो, त एला साफ करिस हवय बाबू ह, त पानी ह पूरा निकलिस हवय। पूरा पेड़ मन ह पानी में होवत रहिन हे, खराब हो जथे ऐसे कहिके। एमे पानी उनी गिरथे ना, त पूरा भर जथे संगवारी हो गड्ढा म, तेखरे सेती ना झिल्ली उल्ली लइका मन ह खाऊ खाथे तेन जमा हो गे रहिस हे, त ओला साफ करिस हवय ना। त ए दे देख सकत हव आप मन ह, मस्त पूरा खाली हो गे हवय। अउ अब अच्छा लगत हे। कल ए एरोवेरा के पेड़ ह डूबे रहिस हे संगवारी हो, अउ आज ए दे मस्त दिखत हवय, हरा भरा एक नंबर। दादी मन ह गाँव गे रहिन हे संगवारी हो। सोचव आजकल बरसात म शादी होइस हवय, त गाँव ले आए के बाद ओह काम म लगे हवय, काय काय करत हवय। त चलो संगवारी हो, जाके मैं ह देखावत हवं आप मन ला दादी ह काय काय करत हवय तेन ला। त अम्मा के साड़ी ल झींक के बिलई मन ह उही म कूद कूद के खेलत हवय। त ए दे दादी ह बइठे हे संगवारी हो, काय काय काम करत हे, चलो देखात हवं मैं ह। आमा ह रेहे होगे रिहिस हवय, एल कइसे करथस दादी? गोही ल निकालत हंव। हाँ, एक गोही ल निकालबे त खराब नहीं होवय? का खराब होही, सुखा गे हे। एला ना भाजी उजी में रांधहू। उहे भाजी। खेड़हा भाजी। खेड़हा भाजी में झन डारहू। चेंच भाजी में। भाजी में। हाँ, चेंच भाजी में घला। त एला ना गरम पानी में खलखल ले धो देबे घसर के। तहाँ ल डार के रांधबे। देखबे अच्छा लगे। अउ कढ़ी रांधबे तब हाँ, कढ़ी भी बनाबे तबो अच्छा लगथे ना, यही मा, गोही मा। हाँ। आमा सुकसा वाले। हाँ। एखर गोही ह निकल जाही, जल्दी खराब नहीं होवय। गोही रहिथे, जल्दी खराब हो जाथे। हाँ। एखर अंदर ह देख कच्चा रहिथे, तेखर सेती होवय। हाँ। ये दे सुखो दे हम खरखर ला। एला ना कुछु रांधहू, तब वो बढ़िया बनही। त ए दे संगवारी हो, दादी ह आमा गोही ल निकालत हवय। अउ गोही ह अंदर के कच्चा रहिथे, त एखर सेती जल्दी खराब हो जाथे। अउ सुकसा वाले गोही ए संगवारी हो, ए मतलब सुकसा वाले आमा ए। त ओखर गोही ल निकालत हवय दादी ह। तहाँ फेर ओ दे ओला अउ सुखोही, तहाँ सब्जी बना के एल खाबो हमन ह। त संगवारी हो, बहुत टाइम हो गे हे, अउ अभी जात हव महूँ ह नहाहूँ। पानी ल चालू करे हव संगवारी हो, टंकी म पानी नइ रिहिस हवय त अब पानी भर गए। अब जात हव महूँ ह नहाए बर। अउ ए दे स्कूल ले लइका मन ल लाए के बाद ए दे ह नहा धो डलिस मस्त। अब एखर पूजा करत ले हमू मन फटाफट नहा लेथन। तहाँ दादी मन ल काय करत हवय, आइन हवय गाँव ले, त काय काय काम करत हे, बीला उला ले दे हे, अउ पानी उनी गिरिस हे, पाखा उखा मन ओदर गे रिहिन हवय संगवारी हो, तेल मतलब ओखरे काम करत हे शायद तक के। त आप मन ल मैं ह देखाहूँ बाद म। त बने